भ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पदये नमो नमस्स्पिङ्गलाय विषीमदेपतीनां पदये नमो नमो बब्लुषाय व्याधिने नान्नां पदये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पदये नमो नमो भवस्य हेत्ये जगतां पदये नमो नमो रुद्राय ददाविने क्षेत्राणां पदये नमो नमः सूताय हन्त्या यवनानां पदये नमः नमो रोहिताय स्तवदये वृक्षानापदये नमो नमो मन्त्रिणे वानिजाय कक्षानापदये नमो नमो भुवन्तये वारिवस्कुर्दा यौषधीनापदये नमो नमो उच्चैर्घोषाय करन्दयते पतीनां प्रदये नमो नमः कृत्सविताय दावदे सत्त्वानापदये नमः नमः सहमानाय निव्याधिना आव्याधिनीनां पदये नमो नमः ककुबाय निषङ्गिने स्तेनानां पदये नमो नमो निषङ्गिने शुद्धिमदे तस्कराणां पदये नमो नमो वञ्चदे परिवञ्चदे स्थायूनां पदये नमो नमो निचेरवे परचराय रण्यानां पदये नमो नमः स्पृकाविद्यो जिगागुंसभ्यो कृष्णनां पदये नमो नमः सिमध्यो नक्तं तरभ्यः प्रकृन्तानां पदये नमो नमः इषुमध्यो दण्डाविभ्यच्चवो नमो नमः आतम्बानेभ्यः प्रतिददानेभ्यच्चवो नमो नमः आयच्छभ्यो विसृभ्यच्चवो नमो नमः स्यभ्यो विद्यभ्यच्चवो नमो नमः आसीनेभ्यस्यामेभ्यच्चवो नमो नमो स्वपद्यो जागृभ्यच्चवो नमो नमस्तिष्ठभ्यो धावद्भ्यच्चवो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यच्चवो नमो नमः अश्वेभ्यो स्वपतिभ्यच्चवो नमः